बच्चों को भगाने की निंजा टेक्निक। हाँ तो गाइस, ये जो लड़का देख रहे हो आप छोटा सा, ये दिन भर हम लोग को परेशान कर दिया है, मेरा वीडियो बनाओ, वीडियो बनाओ, वीडियो बनाओ बोल के दिन भर पीछे। कहाँ जात हस? कहाँ जात हस? काबर? हैं? इधर आ ला। तो चेमन का वीडियो बनेगा क्योंकि चेमन अभी बर्तन मांजेगा। हाँ। आजा चेमन। चलो, आपको दिखाएगा बर्तन मांज के चेमन। ये पीछे में मेरे छुपा हुआ है, अब भग रहे हैं। बच्चों को भगाने की निंजा टेक्निक। बस एक बार बोल दीजिए बर्तन मांजिए, फिर वो रुक नहीं पाएगा। तो ये अच्छा काम में भिड़े हे राजा हा। और चाय ल देखथन अपन मन हा, ए डहान बने हे कि नहीं बने, बन गे का रे? तो चाय बन गे हे, अब एला ढालबो, वो अपन मन तोस के साथ में खाबो, खाबो, खाबो। तो ये डहान चलत हमर पार्टी, कबाक ले खाओ। तो ये डहान चलत मनोरंजन के टीवी झिन मिला हा। अबे मत ना बे राज, परेशान मत कर। काबर नहीं करबो? आराम करन दे, हम लोग खुद बनाओ। हाँ, तो मोबाइल ले छोड़, आराम कर। कहीं नहीं करना है, कुछ मत कर, ते बैठ, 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 दिमाग खराब। तो आदमी पागल है। ते काबर हंसत हस, ये बता। ओ, का कहते हैं? शुरू में का बोलथो? चल बता, ब्लॉग स्टार्ट करे पहले। हाँ, जय श्री राम गाइस। अउ? हैं? Hi guys. Hi guys, welcome guys. चलो ऊपर बाहर बाहर चलथन अपन मन, इतना गर्मी है अंदर में। तो क्या गजब के लगत हे आज तो, मौसम भी तगड़ा लगत हे, बादल ला देख, रहन सूर्य चमचम ले उगे हे। वही डहन के बादल ला देख। तो अभी आहन अपन मन गरवा बांधे ला, गरवा बांधथन अभी। ये दे सबो गरवा मन ह जात हे, रज्जू भाई बांधी ए मन ला। चलो देखथन, रज्जू भाई बुलात हे गरवा मन ला। कोनो ओकर बात नहीं मानत हे, कोनो नहीं जात हे, एके जगह में खड़े हे। जाओ रे, जाओ ना रे। ए आत हे एक झन, एक अउ रज्जू भाई आइसे। अभी रेंगी सबो झन डर के मारे, है नी। ए सबले पाछू पाछू ए सफेद वाले हे, झन अपन अपन जगह में जा खुसरही अभी। चलो, ए डहान के काम तो पूरा हो गया, अब चलथन अपन मन घर। यहाँ फ्री फायर खेलत आदे। हाँ। दिखाना, दिखाना। हाँ, चल। मोर आईडी सर्च कर। भाई, कर ना यार। कर ना भाई, कर ना। नहीं, नहीं। छोड़, छोड़। कर। मैं हाथ लात के छोड़। रुक जा। कहाँ बे? रुक जा। स्टार्ट हो गए, बाद में करूँ। स्टार्ट हो गए तो कैसे करूँ? भाई। देख, ये होथे फ्री फायर के खिलाड़ी, ले तो जो एक बुलावा में पूरा गिल्ली डंडा त्याग के आगे। मात्रा। कस्टम। कतना? कस्टम कैसे खरीदथे, एला बता मोला। नहीं पता, मोला नहीं आता। गिल्ड में मिलथे लेकिन कस्टम। कैसे चेमन? कस्टम कैसे खेलथे? अरे यार, तेती वीडियो बनाता तो पूछता था, का मतलब? तो तीत कदर ना वीडियो बना के वो हाथ गांठ ले खाइस रे। एसवीडी मारिस, एसवीडी में। तगड़ा वाले हाथ। का सीख मिलिस अतक बेले खेले ते? नहीं बताते हैं। हैं? चलो बुलावा आया है, ढालू ने बुलाया है। जय बाबा जी। कहाँ गा? ये पंखा चालू करे बर बुलाए रे बाबा। हो गए? नाना, टाटा। लालू बाबा। चलो, अब आगे कॉमेडियन आदमी बना, कॉमेडी करे। सुतत बेचारा है ना का? ये सब भी बहरी पार जाऊंगी। हैं? कपिल शर्मा को भी कॉमेडी में हरा देने वाले हमारे ढालू बाबा, जो कि अभी सोए हुए हैं। अपने सिक्स पैक निखारते हुए। ओहो। दीवाना तोर मर जाही, मोला कर डारे गोरी दीवानी तैं, दीवाना तैं, छनका के चूड़ी कंगना तैं, छनका के चूड़ी कंगना तैं, छनकाबे झन तैं बैरी, हो छनकाबे झन तैं बैरी, दीवाना तोर मर जाही ना। दीवानी तो, दीवाना तो मर जाही ना। नहीं, हमें तो पता ही नहीं था। तो गुड इवनिंग गाइस, अभी बजत हे 3 और हमन बैठे हन वार्तालाप में। हमर यूट्यूब चैनल के बारे में कुछ बात चलत हे, तो आप मन भी सपोर्ट करहू। कंटेंट तो बनात हन, लेकिन कुछ अलग करे लगी, पगला वायरल हो गया। तो कब हो वायरल, परन? खाए करे नहीं बे, खाबो जरूर। साले खाए के बे, तो देखइया मन मया दुलार बनाही, तब हो भी जबो परन दिन, ऐसे कोई बात नहीं। तो जी, एक एक दिन लगही, एक दिन मात्र, न जी? हाँ। हाँ, एला पूछता हूँ। Are you comedy me? बताओ तो मन कमेंट करके का सब।